ए साले मन ला ना स्कूल भेजे ल परही, घर म बइठे बइठे 5-5 रुपया के पोंगड़ी नड्डा खा खा पूरा कर्जा म डुबो देही साले कुकुर मन। चला बे साले हो स्कूल, ओह तब ले भूख भूख के खाया, अब स्कूल म तुमन ला सर मैडम मन बने ठठाही। नहीं, नहीं, मैं नहीं जाओं स्कूल म, सर मैडम मन सुटिया म सुटिया सुटिया कुदुक कुदुक मारथे। तुमन स्कूल जइहा धने साले हो? मैं नहीं जाऊं गा बाबू। मैं नहीं जाऊं गा दादा। ए रोगहा पिला मन ला घिलावत लेग तो जी। ए दादा, रुक ना गा। ए दाई, बचा न, बचा न वो। मने घिलावत लेग जी, तब समझ आही बेरा टुरा मन ला। चला रे टुरा हो स्कूल, स्कूल जाए नाटक करत रहे बहुत ना। अब पता चली टुरा हो तुमन ला। मोर गोड़ ला छोड़ ना गा, मोर पीठ ला छोड़ा गे। ए दाई, ए, छोड़ ना गा दादा गा, छोड़ ना गा। तुमन ला साले स्कूल म छोड़ा। मंटोरा, ए मंटोरा, कहाँ हस वो? का हो मोर डौका, इतना सुबह काजी में चिल्लात हस? चाय बन गे हवय वो? चाय तो 5 बजे के बन गे हवय मोर डौका। दे चाय लान, खेत डहर पार चाचे रहा। ए ले डौका चाय। बाबू, बाबू, मोला पोंगड़ी खाए 5 रुपया पैसा दे ना। का पैसा तोला देंव बे? बाबू, बाबू, मोला दे खवा खाए पैसा। सुबह सुबह दिमाग खराब करत हा तुमन, मोला चाय पिए तक ला नहीं देथा बे। कहाँ ले पैसा दहां बे? आधा से ज्यादा तुंहर खवा खाए में 1 एकड़ खेत बेचा गे मोर। मैं तो 5 रुपया के पोंगड़ी खाएंव दादा, तह 1 एकड़ के खेत ला काहे बेच दे हस? वाह रे साले टुरा, झम ले मारत हंव, तोर दुनों आँखी बाहर फेंका जही। लइका के होवत ले 5-5 रुपया खात आत हा, त कहाँ ले बाची खेत खार हा? चुप बे साले हो, रोवत हा। ए मंटोरा, देख तोर पिला मन हा रोवत हे, धर साले टुरा मन ला। ए का हो बेरा टुरा मन ला रे? का हो टुरा, काजी बर रोवत हा? अम्मा, अम्मा, खवा खा 5 रुपया दे ना। अम्मा, अम्मा, मोला 5 रुपया पैसा दे, पोंगड़ी खाए बर, घर के छोटे टुरा होता। ए टुरा पिला मन के मारे 50 रुपया खवा खा खा के चक्कर में 25-30 हजार के लोन ले ल परही लगत हे। ए मंटोरा, तोर पिला मन ला भात बासी खवाए कर ना। रात दिन दुकान में जा जाके 5-5 रुपया खाई खा के आथे। दे, 5-5 रुपया दे दे के मुड़ी में चढ़ा दे रे। अब दे, अब खाना खा। मोर करा पैसा कौड़ी नहीं है मंटोरा। मैं काम बुता जाथंव, त पैसा धर रहूं। ए साले मन ला ना स्कूल भेजे ल परही, घर म बइठे बइठे 5-5 रुपया के पोंगड़ी नड्डा खा खा पूरा कर्जा म डुबो देही साले कुकुर मन। जा तो जी, देख के आबे स्कूल खुले धन नहीं, ए टुरा मन ला स्कूल म भर्ती करबो तभे हमर जी म शांति मिलही। हाँ मंटोरा, बने कहत हस, मैं जात हंव टुरा मन ला स्कूल म भर्ती करवाए, त हमन दोनों झन जाबो खेत खार डहर बने कमाए बर। हाँ, टुरा मन ला लेके जा। चला बेटा, उचकू पुचकू, तुमन ला स्कूल म भर्ती करहूँ। जल्दी लेग बेरा टुरा मन ला, एखर मैडम मन बड़े कूट कूट के पढ़ाही त समझ म आही। दाई, दाई, मैं तो नानकन पिला, मोला काबर भेजत हस? किसी ने भेजा स्कूल बेरा, घर म बइठे बइठे का शिकारी बनबे? चला बे साले हो स्कूल, ओह तब ले भूख भूख के खाया, अब स्कूल म तुमन ला सर मैडम मन बने ठठाही। बाबू गा, मैं स्कूल नहीं जावंव। काबर स्कूल नहीं जास बे बुचकू? मैं स्कूल जाथंव ना बाबू, त मोर पेट ह पिराथे अति खीक ले भाय भाय। चल बे साले नौटंकीबाज। बाबू गा, मैं भैंसा चराय जाहां, स्कूल नहीं जांव। ए बेटा, तैं स्कूल जाबे ना, त तोला भैंसा चराय नहीं लगय। नहीं, नहीं, मैं नहीं जांव। स्कूल म सर मैडम मन सुटिया म सुटिया सुटिया कुदुक कुदुक मारथे। तुमन स्कूल जइहा धने साले हो? मैं नहीं जाऊं गा बाबू। मैं नहीं जाऊं गा दादा। ए रोगहा पिला मन ला घिलावत लेग तो जी। ए दादा, रुक ना गा। ए दाई, बचा न, बचा न वो। मने घिलावत लेग जी, तब समझ आही बेरा टुरा मन ला। चला रे टुरा हो स्कूल, स्कूल जाए नाटक करत रहे बहुत ना। अब पता चली टुरा हो तुमन ला। मोर गोड़ ला छोड़ ना गा, मोर पीठ ला छोड़ा गे। ए दाई, ए, छोड़ ना गा दादा गा, छोड़ ना गा। तुमन ला साले स्कूल म छोड़ा। मैडम, ओ मैडम। ओ my God, तुम बच्चे लोग को कैसे घिलात मार रहे हो? ए साले मन स्कूल जाए मना कर दिसे, त धर पकड़ के घिलात लानत हंव मैडम। अरे भाई, बच्चे लोग को छोड़ो, बेचारों को घिलावत मार रहे हो। हाँ तो समारू जी, आप किसको किसको भर्ती करना चाहते हो, सामने लानो उसको। ए रे, मोर दोनों पिला मन ला भर्ती करवाना है मैडम। अच्छा, तो ये दोनों पिला का क्या नाम है, बताओ तो। एक झन के बोचकू नाम है मैडम, एक झन के उचकू नाम है। अच्छा, अच्छा, उचकू बोचकू नाम है ना? हाँ मैडम, हाँ, उसने नाम है। हाँ, तो आपके लड़के से सवाल जवाब पूछ सकती हूँ क्या? हाँ मैडम, बिल्कुल पूछ सकत हस। हाँ, तो बेटा, तोर मम्मी के क्या नाम है? मोर दाई के नाम मंटोरा है मैडम। तो आपका पिताजी का क्या नाम है बेटा? मोर बाबू के नाम है समारू। हाँ, तो बेटा, आप स्कूल में एडमिशन हो गए हो, कल से आना। कल आपको कपड़ा, पुस्तक, जूता मिलेगा। हाँ, तो समारू, आपका बच्चा एडमिशन हो गया है, तो कल से इन लोगों को, दोनों को भेज देना। हाँ, ठीक है मैडम। हव ले जावत हन मैडम।